हेलो नमस्कार प्रणाम। हम जवारी लाल भोजपुरिया गायक आप सबके प्रणाम करतानी। आशा बा कि आप लोग ठीक होखम और हमरा लाल म्यूजिक चैनल के ऐसे ही प्यार दुलार देते रहे। तो आई एगो प्रस्तुत करतानी। अरे कवनो न कवनो तो कैले होइब कांड हो, असही न ये बाबू कोई बनेला बरांड हो, बुझला। अरे कवनो न कवनो तो कैले होइब कांड हो, असही न ये बाबू कोई बनेला बरांड हो। जाति धर्म न केहू के जागीर होखेला, बुझला। कान कौन के सुनला। जाति धर्म न केहू के जागीर होखेला, आ केहू अपना कर में से बाबू बरांड बनेला। अपना कर में से केहू बरांड बनेला। अरे कवनो न कवनो तो कैले होइब कांड हो, असही न ये बाबू कोई बनेला बरांड हो। आई और आगे का होता हम विस्तार से बताओ तनी। सब जतियन त बनेला बाहुबली, एहो सब जतियन त बनेला बाहुबली। ओहिर दुसादो निषाद के दाल नहीं गली, का बुझला। अरे सब जतियन त बनेला बाहुबली, ओहिर दुसादो निषाद के दाल नहीं गली। जेकरा खून में बरांड सिन्हतान चलेला, ए जेकरा खून में बरांड सिन्हतान चलेला। कब ऊ ना गिदर के झुंड में चलेला। अरे कवनो न कवनो तो कैले होइब कांड हो, असही न ये बाबू कोई बनेला बरांड हो। हाँ तो भैया आप लोग के कैसन लागल हवे आप सब बताएं, कमेंट जरूर करम। तो वही हिसाब से हम भी आपके सामने प्रस्तुत करत रहब और जौन वादा बा वो हम जरूर निभाइम। तो आप लोग जवारी लाल के सपोर्ट करी लोग और लाल म्यूजिक चैनल के आगे बढ़ाई। प्रणाम, नमस्कार।